भारतीय जनता पार्टीचा आता काढला पाहिजे लास्ट तर म्हाका सांग एक थंय भुरगो उबो आसा तो कट करपाक मेळटा तो पंच मागीर फाल्यां आसा न्ही भुरगो काय तो येना बाबा माझी साडी माझी साडी ओय लाईव्ह चालू आहे संदेश माझी साडी बाबा बाबा लाईव्ह लाईव्ह बाबा व्हिडिओ पुढे पार बसा आणि बसा लास्ट काढला तो मातशें म्हाका सांगू सांगता न्ही गांव कितें म्हणून घालूं कॅप्शन तूं घालता कॅप्शन
सर